हम आ गेलियो नवादा के मौर्या गार्डन। डॉक्टर प्रमोद कुमार और इनकर पत्नी उषा देवी जो स्वास्थ्यकर्मी हथिन, सदर अस्पताल में कार्यरत हथिन, इनकर पुत्र सनी आनंद के विवाह उपरांत वर वधु स्वागत समारोह में भाग लेवे ले हम अलियो। अगर पहले बहुत सारा लोग आ हथिन, लेकिन इन्हें वर वधु स्वागत समारोह देखो शुरू होल है। वर वधु स्वागत समारोह कार्यक्रम में भाग लेवे बहुत सारा लोग आ रहे थे, जिनका जिनका निमंत्रण मिलल सब देखो अलिखे। कुछ लोग हाय लोग कर रहे थे, जे हमारे फैन फॉलोवर हथिन और सब इंतजार में ऐसे अपन बारी के कि कब स्टेज पर समय मिलता है और हम स्टेज पर के पहुंच करके वर वधु के आशीर्वाद देवे, कुछ गिफ्ट प्रदान करवे। दुल्हे राजा के भाई डॉक्टर सौरभ आनंद जी अपन दोस्त सबके साथ एकदम देखो फुल्ली इंजॉय कर रहा हैं। भीड़ भाड़ के कारण भारी इंतजार के बाद हमरो जगह मिललो, मंच पर पहुंचलियो और हम सब बाल बच्चे पहुंचलियो और वर वधु के आशीर्वाद दिलियो। मंच पर वर वधु के स्वागत करे ले, उनका आशीर्वाद देवे ले एकदम ठेलम ठेल होल हलो। सब लोग आ रहलथिन हल, कुछ गिफ्ट भी प्रदान कर रहलखिन, आशीर्वाद तो दैये रहलथिन हल। सबसे बड़ा चीज तो आशीर्वाद हले, गिफ्ट तो सेकेंडरी हले। ओकर बाद सब फोटोग्राफी भी करा रहलखिन। रात अधिक हो रहे बावजूद देखो लोग अभी आइए रहलथिन हल। कोई काहू मगन तो कोई केहू मगन। कहे के मतलब इन्हें देखो डांस फ्लोर पर एकदम ठेठ भोजपुरिया गीत पर सब महिला लोग जे भी एलथिन खूब एकदम जम के डांस केलथिन। खूब कहे के मतलब इंजॉय लेलखी वर वधु स्वागत समारोह में और इंजॉय दिलखी भी। लोग खूब पसंद कर रहे ई सबके डांस, यानी खूब मजा अले। वर वधु के आशीर्वाद देवे के बाद पहुंच गेलियो खाना वाला पंडाल में। बहुत सुंदर पंडाल बनल होलो और यहाँ पहुंचलियो सबसे पहले कॉफी काउंटर पर। कॉफी के स्वाद चखला के बाद स्टार्टर के काउंटर पर जे भी हलो, फोकचा, चाट, चाउमीन सबके साथ साथ हम भी ओकर एकदम भरपूर आनंद ले लियो। काहे कि ई सब तो जरूरी है को खाना के पहले स्टार्टर में, और जहाँ स्टार्टर नहीं वहाँ कोई खाना के मजा नहीं। एक सबसे ज्यादा भीड़ तो स्टार्टर में काउंटर पर रहे, चटवा पर, फोकचावा पर एकदम धूम मचल रहा तो खाए वाला के। आगलो खाए के बारी पहुंच गेलियो खाना के काउंटर पर, लेकिन वहां मुलाकात हो गलो क्रिएटर अपूर्व राज से। बहुत सुंदर बोलो थुन, अपना वीडियो बनाबो थुन तो और बाद खाना ताना ले लियो। ऊपर सब दुल्हा दुल्हन से मिल रहा थी हल और हम नीचे देखो अपन फैन फॉलोवर से मिले में परेशान हलियो। जन्ने जियो मिल जाखू, हम तोहर वीडियो देखो, यो मघी हमार अच्छा अच्छा लगो को ई उ जे जिनका मन एले सब बोलल थी। कहे मतलब मघी के खूब सब बड़ाई केलखिन। हमू जरी फूल के बारा हो गेली कि बहुत अच्छा बोलो ये। लेकिन इतना तो जरूर लगले कि जितना भी हमारे फॉलोवर हो कि सब मघी के खूब सम्मान देखिए। तो कोई बर बीघा के आदमी सब सरवन मामू मिल गल खुआ, उनकर वाइफ मिल गल थी। ई भीड़ भाड़ में हमरो आवे से एगो फायदा होले। सब लोग जे भी काउंटर पर लजीज व्यंजन हले सब लोग आनंद लेलखी। देखो लड़का के ससुराल के तरफ से सब एलथिन हल, सब आनंद ले रहे भोजन के। समझिए कि दोनों आपस में बैठ के समधन एक जगह की, कहे मतलब जे भी एलखिन सब लोग लजीज भोजन के एकदम भरपूर आनंद लेलथिन।